कीरत कहे मैं पांगळी, हल्यो चल्यो नी जाय, करे हाथ सूं तो चली दिसावरां जाय। अब भैरजी नाम एक भाटी हा। अच्छा। भैरजी हिरदार, भैरजी कित गा? हाँ। पड़ी गांव गा। पड़ी गांव गा। पड़ी जको गांव, बी गांव के मांई केड़ो नियम हो। हाँ। पहली टाइम में खेजड़ी ने कोई दखल ही देता कोई नी, लूंगड़ो के लेना। हाँ, खेजड़ी एक तुलसी रो रूप है। हाँ, रूप है भाई, जान दे दे। जरूरत वे तो आपां ने बीने काम लेणी पड़े। हाँ। और बिगर जरूरत कदे भी तुलसी ने नी काटणी, महा पाप है। महा पाप है। अब तुलसी ने बठे काटण देवे नी, और भैरजी रे बठे पूरी रखत राख्योड़ी। रखत राख्योड़ी, रुको। भैरजी बड़ा दानी। दानी। दातार, महादानी। हाँ। अब भैर सिंह जी रो केड़ो सिस्टम हो, 5-25 हिरदार हरदम हाथे है। हाँ सा। हाथे रहता और अड़ने काळ पड़ना चालू हो गया, हथकाळी पड़ गई। हथकाळी। काळ पड़ना चालू हुया जण एक काळ पड़ियो, दूसरी साल दूजो काळ पड़ गयो। तो काळ तो सबूं खोटो। काळ एक एड़ी चीज वे, काळ ना मौत वे। मौत वे, मौत काळ एक ही है। एक ही। हाँ। हात काळ हाथे पड़ता पाण और गांव रा लोगां रे मांई तो बड़ो बिखो पड़ गयो। गांव रा लोग सब मालवे मेवाड़ जावण री तैयारी। तैयारी, गाड़ा भर लिया। तो पहली री टाइम मजदूरी कठे मिलती? म्हारे हीरू जावता। मेवाड़। हाँ सा, मालवे मेवाड़। मालवे मेवाड़। मालवे में जावता, मजदूरी करता, हाँ सा। जद बित मिलता। हाँ। ज्यूं अपणे बे हीरू जावता जिणे हिसाबूं आम आदमी मतलब मजदूरी करने जावता। भैर सिंह जी के विचार करे कि बैरी मतलब लाठी गवाड़ी। हाँ। तो क्यों राजघराणो? राजघराणो, बैठकियो आदमी हो। बैठकियो आदमी। हाँ। और जठे बैठक घर वे, उठे मिनख बैठा ही आई। आवे। हाँ। अब भैर सिंह जी रे बैठा ही मतलब मिनख आवे, तो बैरे जेड़ो वे मान सम्मान बे करे, हाँ तो। करे। अब एक गरीब मंगजण बो ही मतलब मालवे भीर हुई गयो भेळो। बो भीर हुयो जण दादो और पोतो। दोनों। बे दादो पोतो पैदल मालवे जावे। कने साधन हो कोई? कने साधन कोई नी, गिरिया गाड़ी। हाँ। बे रवाने हुया न पली री कांकड़ ढूक गया। अब चौधरी आगे बे एक ठोड़ भेळा हुयोड़ा बैठा। हाँ, खेजड़ी हेठी। बे बैठा और के बो कना कर मंगजण निकलियो। निकलियो। ए पूछ्यो रे आदमी कुण है? हाँ, पूछो तो खरी। ए हेलो करियो रे भाई कुण है? हाँ, बारीक बेटा। हाँ, जणा ए बोले कि भाई मैं हूँ मंगजण। हाँ। हमें तो के मैं जाऊँ दिसौर। हाँ सा। तो के दिसौर जाऊँ। हाँ। मालवे और मजदूरी करां और मजदूरी करन पेट भरे। जाई। ई पेट भरे वे को नी। अब वे गांव रा चौधरी। हाँ सा। दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया नी छोड़िए, जब लग घट में प्राण। प्राण है। दया सबूं बड़ी वे। हाँ, सबसे बड़ी दया बड़ी। चौधरी ने दया आई। हाँ। बी मंगजण। अरे पैदल जावे। हाँ। और एने मतलब आपां एड़ो कोई रस्तो बतावां, हाँ, तो यार भलो हो जाए। हाँ। अब वे के करियो चौधरी और कने बैठा। हाँ। चलो बिंदगी। अच्छा। अब वे चौधरी जैसे पाबू जी, छोग जी, पूनम जी और भाई हरबू जी और रामलाल जी। हाँ, सब भेळा। भैर जी, सुनील जी। हरबू जी, पाबू जी। और बड़े और भाई धीर जी। हाँ। अब उण टाइम रे में ज्यूं आ धीर जी रा सभा है। सभा है। जिणे हिसाब हूँ बे सब लोग भेळा। हेलो करियो देन बोलियो, रे भाई, तू बित मालवे क्यों जावे? तू तो ये मंगजण, तू थारे मतलब एरिया में जाए तो तेरी टाइम पास। लब लब दाई तो ही घणो। तेरे टाइम पास हो जी। हाँ। और थने मजूरी री कोई जरूरत कोई नी। ओ देन बोलियो, रे मजूरी री जरूरत तो यूं है कि मैं जाऊं जमाना में। हाँ साहब, बित हलो आता है। जठे जजमान रे घरे जमानो होवे। हाँ। और बी जगह मैं जाऊं तो बेड़ा पार हो जाई। भाई, हुया में हाथ आवे। हाँ भाई। टंकी भरियोड़ी वे जणा आपां घड़ो भरीजे। और टंकी भरियोड़ी नी वे तो घड़ो भरीजे को नी। वो आपरी समझ हूँ काम करे। जण गांव रा चौधरी कियो रे तू मान कहणो। सही है। म्हारे अठे पली रे माई है। हाँ। बेंगो नाम है भैर सिंह जी। हाँ सा। बे जात रा भाटी हिरदार है। हाँ। जननी जिणे तो ऐसा जिणी, क्या दाता क्या सूर। सूर। नित रे रहजे बांझड़ी मत गमाजे नूर। तो भैर सिंह जी बहुत ही दानी है। दानी है। और दातार है। हाँ। और बे तो तू दो नाव ले तो तने ऊंट चढ़ाई देई। जको तू अठूं पैदल पे नी जरूरत रहे को। कोई सा। तो कर भला, वे भला। वे भला। ए चौधरी मन में ज्ञान करियो रे, एने आपां रस्तो बतावां और भैर जी कने जाई, इने ऊंट चढ़ाई, ऊंट चढ़ाई जण इनी टाइम पास हो री। होई। आतरी आशीष तो दे। हाँ, आतरी आशीष दे, क्यों नहीं दे? आशा आखी अमर धन, आशा हूँ, मतलब कोई काम करां, हाँ। तो वो आशा हूँ कदी निर्फल जा को। निर्फल को जाए। अब इन मंगजन ने विचार जचियो कि ए पांच पंचां रो कयो कीजे। हाँ, जिमे भगवान को वास है। भगवान रो वास और ए झूठ बोले कोई नहीं। चालो, जे एड़ा कोई भैरजी दानी वे, तो अरे आपां ने ऊंट चढ़ाई दे, तो आपणो बेड़ो पार हो जाए। पण अब विने विश्वास और अविश्वास दोनों ही भेळा। दोनों ही भेळा, के बेटो जोग नहीं जू। भाई आपां जावां, हाँ। ओ माथे ऊपर तली काळ पड़े। काळ पड़े। अब भैर सिंह जी रे ने आपणे कोई रिश्तेदारी है नहीं। अने कोई आपणे तलो बलो। हाँ। पण तो भी जे एड़ो कोई दातार वे परले, हाँ, तो बेड़ा पार कर दे। अब वो आशा रे माथे आपरे पोता ने केवे, हाँ, के रे पोता, तू खेजड़ी ऊपर चढ़ जा, हाँ। और लूंग पाड़नो चालू कर दे। सता आपां ने ऊंट चढ़ाई तो बिने चारो के दे। हाँ। जो ओ लूंग पाड़ियोड़ो वे, गांठड़ी बांधियोड़ी वे, तो आपां ऊंट ने चारो दे दां। अब आशा रे माथे बैठो, आशा माथे वो चारो लूंग पड़ावणो चालू कर दिया। अब उण टेम रे मांय आशा की अमर धन और आशा तृष्णा सबूं बड़ी वे। बड़ी वे। आशा वे जो आशा भगवान पूर्तन करे। आशा पूर करे। पोता ने ऊपर चाढ़ लूंग पड़ावणो चालू कर दीनो। लूंग पड़ावणो चालू करियो और डोकरो एक एक बार लूंग री डाली चुग चुग अर बीं में तो लूंग भेळो करे, बीं गांठड़ी बांधे। गांठड़ी बांधी के भाई ऊंट ने चारा। ऊंट ने चारा। अड़नू भैरजी रो भगवान री कृपा हुई और भैरजी रे ऊंट माथे चढ़ियोड़ा और भैरजी रस्ते रस्ते कना करे। जावे। पांच पंछी हिरदार हाथे। हाथे। अबे सवाई सिंह, माधु सिंह, भंवर सिंह, उगम सिंह, ओहो। और सब मतलब भैरजी रे हरदम हाथे। हाथे रेवे। भैरजी वे लूंग पाड़ता ने देखिया। हाँ। और भैर सिंह जी देन बोलियो, रे सिरदारा, हाँ। आज आपणी रास्त में, हाँ। आज ताईं कोई खेजड़ी ने घात कोई नहीं। ने कोई लूंग पाड़ियो। पाड़ियो। कितो ही धन पशु भूखो रहगो, पण खेजड़ी ने संताई कोई नहीं। ओ कोई असंधो आदमी है। हाँ, इने ठा कोनी है। इने ध्यान कोनी के अठे रगत राखियोड़ी है। हाँ। और खेजड़ी ने कोई छेड़े कोई नहीं। पण भाई रगत राखियोड़ी है, इने पतो कोई नहीं, आंधो अनजाण बराबर वे। बराबर वे। और हिरदारा थे जाओ। हाँ, पूछो इने। इने पूछो कि तेरे कने गाय, भैंस, बकरी और कोई ओठारू डागो कीं दिसे कोई नहीं। कां हारू वो भेळो करे। और खेजड़ी ने क्यों संतावे, ई लूंग के करी। आपां ने अवड़ो नहीं जाणो कि आंधो अनजाण बराबर वे। बराबर वे। बड़ो बड़ाई ना करे, बड़ा ने बोले बोल, हीरा मुख सूं कद कहे भाई लाख हमारा। मोल। तो बे तो रजवाड़ा। सही है। और राजरीति में रेवणिया। और बैरी बतलावण बोली चाली, तो बा ई बिण आधार माथे बा अलग होती। ज्ञान होंदो बाने। अब उण टेम रे में यूं तो हमारे जे बे तो खेतर में खेजड़ी बाढ़े, तो आपां सीधा लठ लेन दौड़ां। हाँ, सही है। तो अपणे खेत में बिना पूछे मतलब इण कांकड़ में हंतावे। क्योंकि बा एक समझ अलग वे। अलग वे। अब भैर सिंह जी बां सिरदारां ने कियो, आप जाओ और जान बांने पूछताछ करो। मोटा री बोली चाली बड़ी। बड़ी। अब उण टेम रे में बे हिरदार लोग गया। हाँ सा। जान पूछ्यो रे, आप किसो गांव है? हाँ। और ई जगह रे माथे इण खेजड़ी ने क्यों संतावो? हाँ, इणो कारण बता। कारण बताओ। आपरे कने गोनो बकरियो कुछ दीहे नी, हाँ। गाय भैंस दीसे नी, ओठारू डागो ही दीहे कोई नी। और ई खेजड़ी थे के करो। क्यों संतावो? सही है। जणा वो जको मंगजण हो, वो बोले, हाँ। के सा मने अठे भैर सिंह जी नाम रा भाटी हिरदार है। हाँ, बींगो ऊंट आई बी। बैंगी मैं सुणी शोभा। हाँ। और शोभा मैं बैरे वास्ते ओ लूंग इण वास्ते पाड़ूं के बे मने चढ़ाई ऊंट। हाँ। जण दान में ऊंट दे, जण मैं ऊंट ने के चारूं। सही है। जण बैरे वास्ते मैं लूंग पाड़ लियो। हिरदार मन में विचार करियो। ओहो। के रे बेटो, ओ तो आशा माथे लूंग पाड़नो चालू कर दीनो। अर भैर जी ने आई अर भैर जी ने आई ठा कोई नी। जणा हिरदार बोले कि आप भैर जी ने ओळखो? हाँ। भैर सिंह जी ने जाणो? के नहीं सा, आज जलम जेड़ा दर्शन है, हाँ। मैं भैर सिंह जी ने देखी कोई नी। हिरदार मन में विचार करियो, अजे भैर सिंह जी ने या देख्या नी। अर आशा माथे लूंग री या गांठड़ी बांध। हाँ, लीनी है। अब उण टेम रे में विचार कर और सीधा सीधा क्यों बे तो जवाब दे नी सके। दे नी सके, भैर जी कने ही गया। सीधा गया और भैर सिंह जी दरबार कने और जान देन बोलिया, सा हुक्म, आपरे आसा माथे लूंग। कह रहे हैं। भैर सिंह जी कियो, मेरे आसा माथे? हाँ, एड़ो कांई। तो भाई मैं इने जाणू ही नी। हाँ। ओ मने जाणे ही नी, के आसा इने। हाँ सा। तो ओ है मंगजण। मंगजण। कोई जाति रो एड़ो मंगजण है। और आपरे आसा रे माथे आयो के भैर जी मने ऊंट दे। और बे ऊंट ने मैं लूंग। चार। जण भैर जी मन में बड़ो भारी ज्ञान करियो। ओहो, देखो बेटा। के आशा आवे आस कर, क्यों जावे निराश। निराश। पाणी माथे घर चुणे जण क्यों मरे तिरास। तिरास। पाणी समुद्र वे, हाँ। बिंग माथे घर बणावे जण केड़ो तिरे। हाँ, तिरी नी। जण उण टेम रे में ये विचार कर और भैर सिंह जी बाटी उतरिया ऊंट नीचा। हाँ। उतर और सीधा बिण मंगजण मिलण वास्ते। हाँ, भाई बोल तने कण के गयो? ए मिलणे गया जण पूछ्यो रे बोल, तू भैर सिंह जी ने जाणे? हाँ। तो के नहीं सा, म्हारे मिलियोड़ा ही कोई नहीं। मैं तो एक भगवान रे नाम माथे और आपरी शोभा हुणी और चार गांव का अच्छा आदमी है, बे मने सलाह दीवी, बात करी कि बहुत ही अच्छा दानी है। हाँ, महादानी है। महादानी दातार रे बजो मैं आपरे कने आयो। और अठे मैं भैर सिंह जी मिली जण बेरा आगे पुकार करूं, बे मने ऊंट चढ़ाई। नहीं। बिने ओ चारूं, इन वास्ते खेल। इन वास्ते खेल चलो। जणा भैर सिंह जी बोले कि जको धणी ऊंट दे बो चारो थने दे भेळो। पण थने एड़ी बात है, ऊंट तो चढ़ाई, पण ओ ऊपरा तळी काळ पड़े। हाँ। के विश्वास बो भैर सिंह जी तने ऊंट चढ़ाई या नी चढ़ाई। काळ पड़े। हाँ। थारे बिने कोई जाण पिछाण ही कोनी, थारे बिने कोई लेण देण ही कोनी, थने ऊंट कीकर चढ़ाई। जणा बो कविता करे। हाँ। के समंदर तो किस विध फटे, गोरख हटे नी ज्ञान। ज्ञान। जे भाटी भैर नटे तो उलट पड़े आसमान। आसमान, धरती आबू भेळा हुई है। भैर जी भाटी है समंदर समान। समंदर में कितो ही पाणी लावे तो कोई निटे। निटे नहीं। और समंदर फाटे नहीं। हाँ। और समंदर तो पाणी भरियोड़ो है। हाँ सा। समंदर किस विध फटे, गोरख हटे नहीं ज्ञान। ज्ञान। गोरखनाथ जी रो ज्ञान कोई पार कोई कोई नहीं। धके हूँ धके बढ़े। बत बढ़े। अर बे तो एक भगवान समान है। हाँ, ब्रह्मज्ञानी है। समंदर तो किस विध फटे, गोरख हटे नहीं ज्ञान। जे भाटी भैर नटे तो उलट पड़े आसमान। आसमान। अब उण टेम रे में भैर सिंह जी ने चढ़ी खड़खड़ी। क्या बात। भैर जी कियो रे, बातां जाती रही, बेला जाती रही, बातां ऊभी, बातां ऊभी रही। हाँ। के दूजोड़ा हिरदार हाथ पकड़ असारो करियो कि हाँ, हाँ, आगा पाछा मती हुजो। हाँ, टाइम खराब है। आज एक ऊंट चढ़ाई दियो इने, तो काले हजारों भळे आई। चढ़ाना पड़ी, आई। हाँ, चूकी। कोई दातार वे, देवणियो वे। हाँ। देवणियो दातार वे। हाँ। तो उण टेम रे माई मतलब देवणियो दातार वे तो बिने 10 जणा आडी देवणिया मिल ले। जाई, भेळा तो वही है। भेळा तो वे, सबां री समझ एक नी वे। भैर सिंह जी विचार करियो देव ने, जिते बो मना। बंद करो। अब उण टेम रे माई जेड़े बंद मना कर दी। मना करी, मना करी उण टेम रे माई, भळे वे भैर जी देन बोलियो, भाई ऊपरा तळी काळ पड़े। और काळ में ही तो दान कोई करीजे कोनी। जणा कियो भाई भैर सिंह जी दातार है। हाँ। और भैर जी दानी है। दानी है। और बे नटे कोई कोई नहीं। तो आगे भैर गरीबां भाग रो, इंद्र लियो अवतार। अवतार। भैर जी और गरीब रा भाग रा है। हाँ। और इंद्र भगवान रे जोड़े है। जोड़े है। इंद्र भगवान प्रसाद करे, बे कोई कठूं ई लावे थोड़ी। लावे थोड़ी है। बेर तो मन इंछा पूर्तन वे। पूरी करी। और बेरे कोई जाण पिछाणू कोई लेण देणो नहीं है। मने पूरो विश्वास है और भैर जी गरीब रा दास है। दास है। और मने पूरो विश्वास है कि भैर जी मने ऊंट देई। भैर जी कियो रे, बड़ो नाव तो एक एक हूँ बढ़ कर लेवे। हाँ। और नी वे तो आपां दान करां। हाँ। जिते बे दूजोड़े भळे मना करन देन बोलियो रे, जे अगर भैर जी ऊंट नी चढ़ावे, हाँ। तो तू के करे? हाँ साहब। तेरे कने के पावर है? पावर के है? जणा ओ कियो बाबूजी, मैं तो मंगजण हूँ, मेरे कने तो कोई पावर है हाँ, नी दे, बिन कोई खोर ले जे। बिने कोई पावर नहीं है। हाँ साहब। दातार वे, वो छिपियोड़ो कठी छिपे को। छिपे को नहीं। सूरज कितो ही बादल आवे। था कि वो छिपियोड़ो नहीं छिपे। हाँ। दातार बिने मतलब सूरबीरता वे, और दातार और सूरबीर एड़ा हुया करे जको छापियोड़े छपे को नहीं। छिप्योड़ो कदी नी छिपे। नहीं छिपे साहब, चांद तारा में थोड़ो ही छिपे। छिपे कोनी। जणा उण टेम रे मांई भळे बेने मतलब केवे, अगर ओ ऊपर तळी काळ पड़े और बे थने दान दे को नहीं, हथकड़ी मोटी है। ओ बोलियो के भैर थू भाटो। हाँ, हाँ। भैर जी कियो रे, हमें भाटा रे बराबर आपां ने कर दीनो। यार भळे के ठा किने बराबरी। बराबर करी। जणा उण टेम कियो तू बोली मती आगे। हाँ। भैर सिंह जी कह जको मैं ही हूँ। मैं ही हूँ। और मेरे चढ़ण आलो तीन बल्लो पांगळ, हाँ। आज पछे थने ओ थने दियो दान में। दान में दियो, इतना दिन मैं चढ़ियो और हमें तू तारो। और भैर सिंह कह जको मैं ही जे। ओ देन मिलियो भैर थे भाटो मोटो परबत माहिलो, कर राखूं काठो और भगवान शंकर जी हूँ थारी सेवा हली करूं। हली करूं। जण वो पत्थर हो, पत्थर ने भगवान शंकर रे बराबर बणाई दीनो। तो भगवान जको भैर सिंह जी आबे ने भगवान शंकर रे बराबर बणाई बणा दीनो। जोड़े करिया। शंकर भगवान रे जोड़े। हाँ सा। अब उण टेम रे मांई वो ऊंट हो, आपरे चढ़ण आलो हजे हमें भैर जी ने दे दीनो। भैर जी ने हजे हमें दियो, देता पाण। हाँ। अर बे मंगजे ने आपरो ऊंट ले लियो, बड़ो राजी। राजी हुयो, खुशी की पार नहीं है। दान दातार की सब हूँ बड़ी वे। हाँ। दातार की सबसे बड़ी हुया करे। आदमी रो नाम कद निकले, क्या तो कोई अच्छो काम करे, या कोई दान करे, दान करे। तो वो संसार में नाम बड़ो। अमर हुजे। देणो ना हुंकारो भी बहुत दोरो वे। हाँ, दोरो, दोरो। देवण री जड़ काळजा कने वे। हाँ सा। आपां ताव तप हीठन में लड़ाई टंटा में लाखों रुपया लगाई दां। लगाई दां। पण अच्छो दान कदे दीजे कोनी। अच्छो दान नी दीजे। और संसार में देखो दातार है, अगर हगळा दातार वे तो भगवान रे घरे जगह। हाँ, मिले कोनी। भैर जी दान कर परा सीधा घरे। और बा मासा ने ठा पड़ गयो, के ऊंट दान में दइए। भैर सा ने, अब भैर सिंह जी घरे पधारिया। हाँ सा। अर मेरे माता जी बोले, हाँ, बेटा। क्यों माने पतो तो लागो। हाँ, ऊंट किथे? के आपणे वो चढ़ण आलो भैर सिंह जी, आपरे ऊंट कठे? हाँ, बताओ। देन बोलियो माता जी, और मैं एक बैठो हो जिकने मैं दान कर दीनो है। भूजी सा देन बोलिया रे, ओ बैठो दान यूं करियोड़ो के में? घर को राव है बिन दुनिया दान दे। और तू बैठा ने ऊंट देवे, हाँ। और बैठा ने यूं दान करी जण काले हजारों भळे आई। आई। बेटा, ओ काळबर है और यूं दान पड़ता खा को नी। जणा भैर सिंह जी देन बोलियो, माता जी, और आ वगत ही और वगत रे माथे दान दरीज गयो, टेम एड़ी आएगी। आ टेम हूँ। हाँ। जणा उण टेम माता जी बोले, रे बेटा, और इतो तू दातार है जण मने 5-25 रुपया दे जो मैं गंगा जी मां तीर्थ करने जाऊं। जण कियो, आपने मना कद करी? हाँ, साहब, भले ही जाओ। आप पधारो। हाँ। रथ घोड़ा जोताई दिया। बस। और 5-25 रुपया दे। हाँ। और हाथे 5-25 हजार पीर। हो गया है गंगा जी में। ए गंगा रे माथे स्नान करने जावे। हाँ, साहब। अब स्नान करने जावे जण केवे, किरत केवे में पांगळी हलियो चलियो नी जाय, जाय। करे हाथ सूं तो चली दिशावरां जाय। जाय। अच्छो कोई ब्याव करे, जण वो धणी किनी जान नी केवे कि भाई मैं एड़ो ब्याव करूं, हकरो। वो धणी किनी बात नहीं करे। पण वो अच्छो भोजन और अच्छो खाणो देवे और अच्छो बाई ने मतलब दायजो देवे। देवे जण वो के करे कि बा बिनी शोभा आगे बढ़ जाए ऑटोमेटिक। शोभा बढ़े उण टेम रे में जार आगे वातावरण चले, फलाणी जगह भाई ब्याव हकरो करियो। हाँ, हकरो करियो। अच्छी सेवा करी, अच्छो मान सम्मान करियो, जण बिंगो नाम अमर है। हो जावे। अब भैर जी जको दान करियो, हाँ सा। और वो दान सीधो ठेठ गंगा रे तट माथे वातावरण पूग गयो। हाँ, धक्के लाग। क्यों एक दूजो डोडो जावे ज्यूं हमचार तो पूग गया। अड़नूं बे भूजी साहब इन जगह जाय रथ घोड़ा छोड़ाया, हाँ। और छोड़ाई परा और नाणा धोणा माथे जावे गंगा में स्नान करने। करने। उण टेम रे में बे पिंडा बिनो नाव जपे। नाव जपे। किंगो के घड़ी दो एक बण जाओ भाटी भैर, घड़ी एक बण जाओ भाटी भैर। भैर। के भाई ऐसा आप दानी बणो जो दुनिया में नाम अमर। अमर हो जाए, भैर जी ज्यूं। भैर जी आला ज्यूं। अब भैर जी रो नाव चले। हाँ सा। भैर जी रो नाव चले और बे लोग विचार मन में करे के भाई दातार है दुनिया रे माई तो भैर जी जैड़ो कोई दातार नहीं है। आपां तो भीतर रोई में ना दे यार, धके बोले। मासा मन में विचार करियो, बूजी सा कियो रे बेटो अठ बड़काड़ो भैर है। पूछ्यो रे हिरदारा पतो करो की भैर जी रो नाम लेवे। हाँ, नाम तो बताओ। ए पूछताछ करी सा के पळी रे माई एक परले दातार। दातार। और बैठे मतलब मंगजण ने ऊंट चढ़ावे। चढ़ावे। और घर के मतलब जको आपरो वे बिने देवे जको बिने तो कोई कहवे ही कोनी। और बे बेता ने ऊंट दे दीनो। और भेर जी रे माताजी विचार करियो रे, दान तो एड़ो गियो कोई नी। दान तो अमर। अमर। और यूं ठोकर खान ऊंट पड़े तो मर जावे। मर जावे। और बींगो कोई नाम ही ले कोनी। और आज इतनी जगह, इतनी कोस माथे और अपणे बेटा रो नाम अमर है। जणा माताजी ने मतलब सूरापणो आयो, भी हुई हेलो। आपां केवां कि भाई जननी जिणे तो ऐसा जिणी, क्या दाता क्या सूर। सूर। रूंख जेड़ा छोडा वे। हाँ सा। तो बा माताजी जको बे भी दातार। हाँ, कम क्यों ही? बे ने सूरवीरता चढ़ी जको गला रे में कांटलो पेरने होना गो। ओहो, कर दी ना दान। बे ने कियो, सिरदारां फटाफट फुर्ती करो, कांटलो बेचन चांदी का रिपिया लियाओ। लियाओ। सिरदार कियो रे, बूजीसा ने सूरापणो आय गयो। हमें इण कांटला रा पैकड़ मोल। बोली, हमें इने पालां कूकर। ए कांटलो बेच होने गो। हाँ। और बे रिपिया ला चांदी का, बोरो भरन बूजीसा कने हूंप दीनो है, हमें बैठो। बूजीसा धोबा भर भर ऊंचालना चालू कर दिया। रथ में बैठा। बैठा। और चांदी का रिपिया री ऊंचाल। उछाल, फेंके, फेंके। मारे बंदे। बे विचार करियो रे, आज ताई गंगा माथे न्हावण करने सभी आवे, हाँ, पण रिपिया री बरसात कदी आज ताई हुई को नहीं। पूछ्यो के ऐसा ऐसा कौन है? ए बरसात करे। हाँ। ए बूजीसा माताजी कुण है? हाँ। तो के सा भेरजी रे माताजी। ओहो। जको भेरजी रो थे नाम लेवो, हाँ, बे रे माताजी है। माताजी है। अब भेरजी रो नाम हो जको चार गुणो बड़े निकल। बूजीसा। बेटा तो हाँ, के भाई, जिणे माता ही इण हिसाब है तो पुत्र तो बे। हाँ, बे तो होणा ही है। अब उण टेम रे में अच्छी तरह न्हाणो धोणो कर और बूजीसा गंगा में झूल झूलान पाछा रवाने। रवाने हुया, अब पहली टेम में आवता ही टेम लागती तो जावता ही टेम लागती। बे धीरे धीरे बितू रवाने हुया अर बा वातावरण फैलता फैलता और ठेठ पाछी पली पूग गाम में। पली भेरजी ने ठा पड़ी। ओहो। अर बूजीसा बे पली री कांकड़ में आया तो पहली बधाई बिना घरे आवता को कोई नहीं। ढोल नगारा ले मंगाया। मंगाया। हाँ सा। जणा भेर सिंह जी देन बोलियो, भाई पहली माताजी हूँ मैं प्रणाम करूँ। करूँ। और पहली बधाओ बधाई करना कोई नहीं, मिलण दो मिल पहली। भेर सिंह जी माताजी कने जाय प्रणाम कर और गला हामी देखे तो वो होने रो कांटलो दिसे को। दिसे को। भेर सिंह जी देन बोलियो, रे बूजीसा, आपरे गला रे माई जको कांटलो, हाँ, मैंने ऊंट को वो किती भूलगा के के हुयो? हाँ। बूजीसा देन बोलियो, रे बेटा, मैं तो तेरो नाम अमर हुयो, बड़ो सुणियो नाम, और होना रो कांटलो मैं तो बोटो दान में कर दीनो। भेर जी हंसिया। भेर सिंह जी हंसन देन बोलियो के माताजी, आप पहली कहता के बेटा बेता ने तू ऊंट पकड़ावे, हाँ, और ओ ना अपणो घर कीकर। भाई। और काल पड़े ऊपरा तली, और तू बेता ऊंट पकड़ावे, ओ घर बे कोई नहीं। अरे हमें बूजीसा थे 13-13 तोला रा पैंकड़ बोले होना गा। या ऊंट तो कई आवार। ओ, हमें घर कीकर बे? अब कीकर घर बे? बूजीसा देन बोलियो, बेटा, दुनिया में संसार में सबूं बड़ो दान है। दान है। दान ऊं बढ़कर कोई चीज है कोई नहीं। क्योंकि भगवान आपां ने देवे, हाँ। अरे आग आपां दान न करी जना तो बात की है ही कोनी। के चिड़िया ने जको चूण है, हाँ। और गौ माता रो दान है, दान है। और कन्या रो दान है, हाँ। और इणूं बढ़कर संसार में कोई दान कोई नहीं। आज री तारीख में जको ओम जी जको मुंडेल है, हाँ। और बे आपणे दुनिया रे माई जको जागण देवे, जागण देवे। और गायां रे वास्ते आप जठे कठी प्रोग्राम वे, सबूं पहली बे जावे। जावे। और जहाँ लाखों रुपयों रो बठे दान है, वो गायां रे वास्ते दान करे। और हमारे एक दान जको अहू रे माई 1 करोड़ और बिणूं 2 करोड़ रे लगभग, मतलब बे दान 1 करोड़ 95 लाख रुपया रो दान भेळो करियो। भेळो कर गायां रे वास्ते वो दान देवे। जण इणूं बत्तो संसार में कोई दान है ही नहीं। आपां लाखों रुपया कमावां, लाखों रुपया हाथों खर्च करां, खर्च करां। पण देणो ना हुंकारो ही दोरो। दोरो है। दान रो चीज बहुत ही बड़ो वे, और दातार जको दान देवे, बिने भगवान ने चार गुणो पाछो देणो। देणो पड़े, ब्याज हमें। और देवणियो दातार संसार में सबूं बड़ो है, हाँ सा। और इणूं बढ़कर कोई दान है नहीं।